जय माता दी। आप जम्मो झन ला नवरात्रि के बहुत बहुत शुभकामना। मैं देवयानी साहू आप जम्मो झन के स्वागत करत हों छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 19 मा। वैसे तो पूरा देश भर म नवरात्रि ला मानथे, फेर हमर छत्तीसगढ़ म नवरात्रि परब के अलगेच महत्व हे। जगह जगह जोत जवारा, जगह जगह देवी जस गीत, पूरा छत्तीसगढ़ नवरात्र म भक्तिमय हो जाथे। आज नवरात्रि के पावन परब म हमर गोठ म जेकर बारे में हमन गोठ करे ल जात हन, ओ आय राजनांदगांव के तीर म सिंघोला गांव के माँ भानेश्वरी, जेकर जस और यस जगह जगह फैले हवे और जेला हमन माता दाई के नाम से घलोक जानथन। सोमनाथ जी ला लगभग 250 ले ज्यादा देवी जस गीत मुखाग्नि याद रिहिस और सेवा गवई म घलो माहिर रिहिस। जेकर ऊपर माता विराजमान हो जाए अउ जेवन नेंग करे, त सेवक सोमनाथ जी ह परसादी वाले पचरा गा के सुनावे, अउ जेकर ऊपर माता विराजमान होए रहे, तेहा तुरते उठ के जेवन करे। सोमनाथ जी घरो घर माता पहुंचानी करे ल जाए, त एक दिन ओकर मन म विचार आइस कि मोरो घर माता आतिस, त मैं भी अपन सेवक समाज ला नेवता देतेंव अपन घर माता पहुंचानी करे बर। एक दिन देवी जगदम्बा ह ओकर सपना में आइस और किहिस कि मैं तोर घर जनम लुहूं तोर बेटी बन के, फेर ते मोर शक्ति ला नहीं देख पाबे। और फेर सोमनाथ जी के नींद ह तुरते खुल गिस। अउ बैसाख के अंजोरी पाख म 9 मई 1915 म माता जी जनम धर के सोमनाथ जी के घर म आइस। अउ ओकर माता पिता मन ओकर नाम रखिस हे भाना बाई। कतको दाई ददा मन अपन लइका ला मुड़ में बइठा के भांवर किंजर जात रहिन, जेला हमर छत्तीसगढ़ म पर्रा भांवर बिहाव कहे। अउ उही किसम ले ओकर दाई ददा मन भाना बाई के बिहाव ला 8-9 बछर में ही सुरगी के केजाराम साहू जी ले करा दिस। अउ भाना बाई ह सुरगी म केजाराम के घर सगा असन गिस, अउ मुहाटीच ला खुंद के लहुट के आगे अपन गांव सिंगोला म। महीना भर के भीतर ओकर बाबूजी के स्वर्गवास हो गिस, अउ थोड़िक दिन म ओकर महतारी ह घर ले निकल गे, जे ह खोजे ले भी नइ मिलिस। बछर 1926 म भाना बाई 11 बछर के रिहिस, तब अपन सात सखी रुहेलिन, रुपोतिन, देवारिन, चमारिन, सुखबती, सुगंधी अउ लीलावती संग गोबर छेना बिने बर महाराजपुर बाट के नरवा डहान गे रिहिस। जब सबो झन अलग-अलग हो गिन, तब वतका बेर भाना बाई ह अकेल्ला रिहिस। तब आदिशक्ति माता ह डोकरी दाई के रूप में सफेद लुगड़ा पहिने, हाथ में लउठी धरे, रिया पेड़ के छइया में बइठे रिहिस हे। अउ भाना बाई ला घलोक अपन तीर म बइठार लिस अउ अपन लुगरा के अचरा म बंधे मटर ला खाए बर दिस। गोबर छेना के झउआ ला बोहा दिस और किहिस, "सीधा घर जाबे अउ लहुट के झन देखबे।" भाना बाई ह 8-10 कदम रेंगेच रिहिस अउ लहुट के देखिस त ओमेर कोनो नइ रिहिस। भाना बाई ह सबो बात ला अपन सखी मन ला बताइस अउ उहू मन ला मटर खाए बर किहिस, त ओ मन नइ खाइस अउ सबो मटर ला भाना बाई ह एके झन खाइस अउ घर में जाके बेहोश हो गे। अउ थोड़िक देर में ओला होश आइस, त ओकर तन भर म दाना दाना हो गे रिहिस। तेला डॉक्टर ह किहिस, "एहा चेचक के दाग हरे, जेला हमर छत्तीसगढ़ में मोती जीरा माता कहिथे।" अषाढ़ महीना में जब सेवक मन माता पहुंचानी बर भाना बाई ला ओकर घर ले शीतला मंदिर लेगत रिहिस, तब सहाड़ा देव के चबूतरा म भाना बाई ह रौद्र रूप धर लिस अउ सेवक मन शांत होए बर विनती करिस, तब बिक्कट पानी गिरिस अउ गली में पानी के रेला बोहावत रिहिस अउ माता के तीर म खड़े सफ्फो मनखे अउ सेवक मन के कपड़ा सुक्खा के सुक्खा रिहिस अउ ए रिहिस हे माता के सबले पहिली लीला। भाना बाई शीतला मंदिर म जाके बइठ गिस अउ सब्बो सेवक ल कहिस, "तुमन घर जाओ, मोला जहाँ आना रिहिस हे, मैं आ गेंव।" तब ले गांव के बेटी ह माता बन गिस, माँ भानेश्वरी। अउ तब गांव के मुखिया ह माता ले किहिस, "माता, एहा शीतला मंदिर आय, आप बर अलग स्थान बनाबो।" तब माता ह किहिस, "मोर बर खीला खीला के पलंग, खीला के झूला अउ खीला के खड़ऊ बनाओ।" अउ तब शीतला मंदिर के तीर म माता के मंदिर बनिस। देवी शरण में पहली बार भानु भगत ह जोत जवारा ला शुरू करिस हे। जोत जवारा के विसर्जन हमर छत्तीसगढ़ म सबो जगह माई लोगिन मन मुड़ म बोह के करथे, फेर हमर सिंघोला में जोत जवारा के विसर्जन ला बेटा मन घलोक करथे। एक दिन माता अपन सेवक ला किहिस, "अम्बागढ़ चौकी जाना हे।" दूसर दिन सबो झना बइला गाड़ी ला सजा के तैयार हो गिस। माता संग सेवुक सरजू राम जी बइठिस अउ बाकी बइला गाड़ी म अउ सेवुक मन अउ रामलीला मंडली मन बइठ के गिस हे। जावत जावत जब अर्जुनी म पहुंचिस, तब उहां के मालगुजार भगवत दास वैष्णव ह माता ला बैलगाड़ी में बइठे देखिस अउ हांसत रिहिस हे अउ किहिस, "कहां के दुल्हिन ह जात हे?" सेवुक मन के बरजे ले नइ मानिस अउ तबो ले हांसत रिहिस हे। तब माता ह किहिस, "ये तो बरात नो हे, फेर हमर लौटत ले तोर बरात तो जरूर निकलही।" जब हफ्ता भर बाद माता ह लौटत रिहिस, त उपहास करइया मालगुजार के अर्थी निकलत रिहिस। तब अर्जुनी के मन किहिस, "तोर महिमा ह अपरंपार हे माता, जेला ए ह नइ जानिस।" जब माता ह सेवुक समाज संग धमतरी पहुंचिस, त सेवुक समाज के मन ह बिलई माता के मंदिर के पुजारी ला किहिस कि सिंघोला के माता ह आए हे। तब मंदिर के पुजारी ह सेवुक मन बर भड़क गिस अउ किहिस, "बहुत सुने हों तोर माता के बारे में, अतिक शक्तिशाली हे, त मोर आँखी के रोशनी ला लौटा के दिखाए।" अउ ए बात ला सेवुक समाज ह माता ला जाके बताइस, त माता ह किहिस, "सब ठीक हो जाही।" अउ रात म 12 बजे जब पंडित ह सोवत रिहिस, त एक दिव्य ज्योति ह ओकर आँखी में गिस। त पंडित ह हड़बड़ा के एकदम उठिस, त देखिस, ओला सब दिखाई देवत रिहिस। अउ दौड़ के माता के चरण म गिर गिस अउ किहिस, "मोर से गलती होगे माता, ते तो आदि शक्ति हस, मैं तोर शक्ति ला नइ चिन्ह सकेंव।" माता ह सबके दुख पीड़ा ला समझे अउ एकर निवारण घलोक करे अउ सब ला अपन लइका बरोबर माने। अउ इही ममतामय के कारण माता ला सब अपन माता दाई मानथे। माता दाई अपन स्वर्गलोक गमन के दिन ला पहिली ले ही तय कर डरे रिहिस हे। अउ एक दिन माता दाई ला बुखार आइस अउ धीरे-धीरे तबियत ह बिगड़त गिस। त 3 नवंबर 1975 के लक्ष्मी पूजा के दिन सांझ के 6 बजे माता दाई ह स्वर्गलोक गमन करिस। आज भी नवरात्रि म माता दाई अपन खीला वाले झूला में झूला झूले बर आथे। माता दाई के चमत्कार और लीला अथाह हे। तो संगवारी हो, ये रिहिस हे नवरात्रि के उपलक्ष्य में हमर डहार ले माँ भानेश्वरी के छोटे से वर्णन। अभी वर्तमान में माँ भानेश्वरी मंदिर कमेटी के पदाधिकारी हावे अध्यक्ष श्री उदय राम साहू जी, उपाध्यक्ष श्री पुराणिक साहू जी, सचिव श्री ईश्वर निषाद जी, कोषाध्यक्ष श्री लखन साहू जी। माँ भानेश्वरी के महिमा और चमत्कार के बारे में विस्तार ले जाने बर आप ग्राम सिंघोला के मंदिर में आ सकत हो, नहीं तो ये दिए गए नंबर में संपर्क कर सकत हो। संगवारी हो, भाग 18 में आप मन ले एक सवाल पूछे गे रिहिस, जेकर बिक्कट अकन हमन ला जवाब आइस और लकी ड्रॉ के माध्यम से एक नाव निकले हे, जे नाव हे कुसुम कुमारी। तो कुसुम कुमारी जी, आप ला बहुत बहुत बधाई। अउ आज के हमर सवाल हे कि माँ भानेश्वरी जी के जन्म कब अउ कौन से गांव म होए रिहिस हे? अउ आप मन एकर जवाब ला फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब में कमेंट करके दे सकथो। हम भाग 20 लेके अउ आबो। आज बर अतकेच। हमला देवो विदा। जय जोहार।